रति श्री गणपति ओंकार ओ वाळु आरती श्री गणपति ओंकार औट मत् कोटि सूर्य समप्रभा समप्रभा

see the आरतियो वाणु श्री स्वामी समर्था स्वरूप दिगंबर अजानु बाहो भव्यकायनाथा, नाथा दिव्यकाय नाथा हृदय निराञ्जनि शुद्ध प्रेम धृति भावाचा वाती भजनानन्दे प्रकाश देवनिपुषणया ज्योती आरतियो वाणु श्री सद्गुरु स्वामी समर्था स्वर्पदिगम्बर अजानुबाहो भव्यकाय नाथा दिव्यकाय नाथा सर्वस्वार्पण नैवेद्याशीठे बिलेचि पुढती, सन्मति सद्गृति सद्कृति सद्गति प्रसाद द्याहाती आरतियो वाणु श्री सद्गुरु स्वामी समर्था स्वर्पदिगम्बर अजानबाहो भव्यकाय नाथ दिव्यकाय नाथाणु श्री गुरुसी ब्रह्मा विष्णु महेशासी आरतियो वाणु श्री गुरुसी ब्रह्मा विष्णु महेशासी। विधले आत्मदान जगती म्हणुनी श्री दत्त म्हणती ब्रह्मा रूपे जग सृजसी विष्णु तुची प्रतिपाळिसी हर हरिसी भार उतर उतरविसी पार देवुनी आत्मज्ञान प्रणती किती तव स्मरणे जगितरती आरतियो वालू श्री गुरुसी श्रीगुरु सि श्री गुरुसी ब्रह्मा विष्णु निर्गुण निर्गुणचित् घन वस्तु सि अत्रि अनुसूयात्व ज भणति लीलादामुनि उद्धरसि मानवदेहा जरि धरिसि परिनससि हाची संदेह हृदये सो नही मूर्ति जाणि वलोपलि अन्धमति आरती ओ श्री गुरुसी आरति ओ श्री गुरुसी ब्रह्मा विष्णु महेशासी ब्रह्मा विष्णु ओ श्री ब्रह्मा विष्णु शुद्ध ज्योति पञ्चप्राण श्यामलाङ्गिसान वैजयन्ति पीतवसन गदा शोभ सुदर्शन ओ वालु नारायण मुगुडा कौस्तुरत्न मकराकृतकुण्डशुभकर्ण हृदया सिंहासनि लीराजरा जग जीवन ओ वालु नारायण പരിദേവമാന मित्तഹൃദതവചിന്തന ദാസതവചരണീരീന സാധിയാച്ഛ ദേഹി ญาനം ഓ വാളോ നാരായണ ഓ വാളോ നാരായണ ശുദ്ധജ്യോതി പഞ്ചപ്രാണ ഓ വാളോ നാരായണ जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे मारु जय प्रणवाति ते जय देवी जय देवी अनादि अनन्तर माय कवलीरा स्वे चेदे उपजवि हरिशम्भुरा वि श्रीजग हर हरिसंहारा प्रेरियो रमायि न कलिकणा जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओ वारो जय ते जय देवी जय देवी पांचा मुखी पंच तत्व निर्मिय रे पंचीकरणे विविध सृष्टि रचिये रे अहम भावे तया स्कुरुवनि कृतिके रे माते तुजना स्तविता त्यांची मति भ्रमणे जै देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओ वारु जय प्रणवाती ते जय देवी जय देवी गाता तुज करति गायत्री नाव भुक्ति मुक्ति साधति न भो भयढाव सत्त्वातीता भाव धरति जे ध्याने त भाव जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओ आरु जय प्रणवाती ते जय देवी जय देवी आदि माये तु देवी सर्वे लोक धर्म हानि हो इल पड़े राहा धाक ग्रासुनी रहिन में भ्रमुनी नुरा विवेक स्मरता तुझरा अनुदिनी सकल ही नो पाक देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओ वारु जय प्रणवाती ते जय देवी जय देवी त्रिनेत्र पंच शिवे चंद्र कला मुकुटाते वरदा भय चक्र गदा कपाल शंखाते विपद्म अंकुश कशकर कमला मोहनी वारुण माते उद्धरी आम्हाते ी जय देवी पूर्ण ब्रह्मा सनातना विभुवरा निर्गुण सर्वेश्वरा ओङ्काराकारा परात्परा गुरो आमा तुझा आसरा मूलाधार जगत्प्रभू तुझी लीला न जाणे कुणी देवा विघ्नहरि आहावरी करि आडोन मायागुणी आनन्दकन्दविमला स्वरूपा साक्षी सदैव हृदयस्त हि बापा स्वामी समर्थ समर्थगुरु हरि सर्वतापा, दावी धर्म कराल काल कलिहा। शास्ता नुरेया करालकालकलिहा शास्तानुरेयामहे तत्त्वाचालवमागमूसन दिशे धुण्डुनिसत्वात् हि भक्ता न्यायप्रमत्तदण्डकरण्या ये विजयदत्तः होइलीन अनन्यभावे चरणी वन्दे सदा दासः विधिहरिहर हे एकरूपे मिळाले परमगुरुस्वरूपे देखता घाले अनुपम तव होताति भक्त तव झणि देशी धन्य तु एकदत्त परमात्मा पुरुषोत्तमा गुणती नारायणा श्रीधरा लीला राहु निया आचरा ज्ञाते भावसरो सदैव विसरो हा दूसरा अर्पित अर्पितसे सुमनांजलि तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा ब्रह्मा प्रतिदिनी प्रार्थित तु झिया पदाकारस्वरूपा तु जननी दुर्वीन आमा कदा भावेजा पड़ती दैन्यादि सर्वापदा। गायत्री सुमने नमो करि कृपा आवरि सर्वदा ओ श्री सद्गुरु निवासी राजाधिराज योगिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय कोटि ब्रह्माण्डनायक नायक भक्तवत्सल भक्ताभिमानि श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिन्तन गुरुदेवदत्त ॐ श्री गायत्री माता की जय ॐ श्री महाराज की जय सद्गुरुनाथ को पाहु श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यम्बकेश्वर महाराज की जय गंगा गोदावरी माता की जय सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय श्री स्वामी समर्थ गुरुमाौली की जय श्री स्वामी समर्थ श्री, श्री गणेशाय नमः ओ देवराजसेव्यमानपावनाघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमिप्सितार्थदायकं त्रिलोचनम् कालकालमम्बुजाक्षमक्ष शूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलदङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारु विग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वणन्मनोज्ञ हेम किङ्किणीलसत्कटिम् काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनम् करालदंष्ट्रमोक्षणं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिं दृष्टिपात नष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्धरं का काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं का विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाङ्घ्रिसन्निधं ध्रुवम् श्रीमच्छङ्कराचार्यविरचितं कालभैरवाष्टकम्